जय जोहार। मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। मुख्यमंत्री के दौरा के तैयारी, विधानसभा सत्र के बाद हर विधायक के क्षेत्र म जाही भूपेश बघेल, उद्घाटन, शिलान्यास के संग फीडबैक घलो लेही। गिरफ्तार वकील ला हाई कोर्ट ले मिलिस अंतरिम जमानत, रायगढ़ म नायब तहसीलदार अउ कर्मचारी ले मारपीट के रहिस आरोप। अफगानिस्तान के मदद बर भारत आइस आगे, पाकिस्तान के रास्ता आज भेजही 50,000 मीट्रिक टन गेहूं। सीतापुर म सीआईएसएफ जवान ले भरे बस पलटिस, 39 जवान बस म रहिस सवार, नौ गंभीर, 17 घायल। यूक्रेन म फंसिस छत्तीसगढ़ के छात्र के होही घर वापसी, राज्य सरकार ह उठाइस बड़े कदम, गणेश मिश्र ल नोडल अधिकारी के कमान। केंद्र सरकार के बड़े एक्शन, खालिस्तानी संगठन ले जुड़े सबो सोशल मीडिया अकाउंट बंद। हिमाचल प्रदेश के पटाखा फैक्ट्री म हुइस भीषण विस्फोट, सात के मौत समेत 12 झुलसिस। सीएम भूपेश के निर्देश पर यूक्रेन म फंसे लोगन के होही मदद, हेल्प बर नंबर जारी। हिजाब के सहारा औरत मार्च के विरोध म जुटिस इमरान सरकार, कट्टरपंथी सोच ला लेके लोगन ह करिस आलोचना। गया म महिला ह तीन लइका मन के संग तालाब म लगाइस छलांग, दू के शव मिलिस, एक के तलाश जारी। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।